अरे अरे छोटे से श्याम कन्हैया हो, होली है। हाँ, अरे पुर्रू, तोरे डौकी बड़ा मटमटी हे। वाह, सही में रे। चले हाँ, अरे पुर्रू, तोरे डौकी बड़ा मटमटी हे। हाँ, हाँ, जान दे, जान दे। चुप बे, सारा कतेक लगाही, बिचारा के टोटा टोटा ह पिरा गे ना भाई पाको। हाँ हो, चल उठा ले, उठा ले। चले हाँ रे पाको, तोरे डौकी बड़ा हदरहिन हे। हाँ, जमत हे, जमत हे, जान दे, जान दे। कका, ए कका, कहाँ हस गा? आ तो, आ तो, आ तो गो। अरे आ तो, आ तो, आ तो गा कका, कहाँ हस गा? आ तो, आ तो, आ तो। उड़ी बाबा, साला ये क्या हुआ रे? कोई ढकेल दिया मेरे को बे। ए निपोर ह आते साथ फट ले गे, कहींच नहीं हे रे, काला खाथे काला पीथे यार। अरे उठ ना गा कका, निचट खड़खड़हा आदमी हे जी, एक कनी में पुट ले उलन गे। साला तू मेरे को ढकेला, तू मेरे को ढकेला, साले तेरे को नहीं छोड़ूंगा आज रे। अब मैं नहीं ढकेला हूँ काका, मैं नहीं ढकेला हूँ काका, भगवान कसम गा। तू नहीं तो कौन ढकेला बे? साला मेरा माड़ी कोहनी छोला गया। साला पाको तू ढकेला मेरे को, तू ढकेला। ये निपोर गतर के अभी ल मार डरे हे रे, भकराइन भकराइन बस्सात। ओहो, छी। बोल ना बे साला, बोल ना, क्यों ढकेला साले मेरे को? तोला कोन ढकेली निपोर, अपने अपन अपटत गिरत आत हस तेहा। साला लपरहा लोग, तुम लोग को मैं पागल नजर आता हूँ? साला ढकेल लिया, उसके बाद नहीं ढकेले हैं बोलते हो। अरे नहीं ढकेले हैं गा कका, ते अपने अपन अपटत गिरत आत हस गा। चलो छोड़ो, जो ढकला गया सो ढकला गया, माड़ी कोहनी टूट गया, फूट गया, उससे कोई नहीं। मेरे को एक एक पौवा देसी का चाहिए अभी के अभी। तुम चारों मिलके अभी मेरे लिए देसी का पौवा लाओ। वाह रे तीस मार खान, तोर बर एक एक पौवा देसी के लाबो। हमन साले दारू, दारू, दारू के शीशी तक नहीं देखे हन, बीड़ी पी पी चलात हन। आगा काका, हमन ह खुदे नहीं पिए हन, तोला का पिया डरबो? होली के दिन पियाबो भाई, अभी काला पिया डरबो तोला? मैं कुछ नहीं जानता, मेरे लिए एक पौवा देसी का लाओ, मतलब लाओ, नहीं तो तुम लोग का आज खैर नहीं है। का बताओं रे, धर के एकर टोटा ल मसक तो रे। बे साले, तू मेरे घर आके मेरे को दादागिरी दिखाएगा? एक हाथ में टांग दूंगा साले टेटवा को धर के। काका, ए काका, ते लिमऊ मऊ चांटबे गा? बे साला, मैं लिमऊ चाटूंगा? साले, अभी अभी देसी का एक पौवा मारा हूँ, ढंग से नशा नहीं चढ़ा है, मेरे को लिमऊ चटवाएगा? ते लिमऊ चाटस चाहे मत चाटस, ओ तोर परेशानी हे। हमन आहन तुँहर घर नंगारा मांगे बर, नंगारा ल दे दे भैया, हमन जाके नंगारा बजाबो। अबे साला, नंगारा मांगने हो, पहले बोलना था ना बे। नंगारा तो क्या, एक एकड़ डोली तुम लोग के नाम लिख देता बे। ते डोली खार ला हमर नाम में झन लिख काका, हमन ला ना नंगारा भर ला दे दे गा। अबे नंगारा चाहिए तुम लोग को, जाओ साला पठउआ में माड़ा है, निकाल के ले जाओ। काका, ए काका, तुँहर पठउआ का देती हे, नी देखे हन गा, निकाल के दे देतेस। अबे साला, मैं आज तक पठउआ नहीं चढ़ूं, आज चढ़ूंगा? तुम लोग को नंगारा चाहिए, जाओ निकाल के ले जाओ। हव गा, हमन निकाल के ले जाबो, तोला टेंशन ले के जरूरत नहीं है। साला, मैं भी तुम लोग के साथ जाऊंगा, मैं भी नंगारा बजाऊंगा। आज मैं झूम झूम के बजाऊंगा नंगारा। चल ना त गा काका, तोला कोन रोके हे? तुम लोग अभी निकलो, मैं एक कौरा बासी जमेट के आ रहा हूँ, ठीक है? मेरे आने से पहले तुम लोग चालू नहीं करोगे। मैं आऊंगा, फिर एक साथ बजाएंगे, नाचेंगे, गाएंगे। आ त तोर कनिहा टूट गे रहिस त ओमे बेसरम के लकड़ी लगा के चिपकाए का काका? कहूँ नाचबे त तोर बेसरम के लकड़ी टूट टाट जही, फेर लोचवा हो जही गा। देख रे भाई, बाद में झन कहिबे टूरा मन लेग लिस अउ कनिहा ल टोर दिस कहिके। एक तो हमन सारे जरहा जरहा बीड़ी ल बिन बिन के पियत हन, तोर कनिहा के इलाज बर हमर एक एक ठो किडनी ल बेचे लग जही। अबे टूटेगा तो टूटने दे ना बे, बेसरम के लकड़ी का यहाँ कमी है क्या? हमारे छत्तीसगढ़ में बहुत है बेसरम के लकड़ी, कितना चाहिए बोल, अभी मंगा देता हूँ साला। तोरे बर मंगा के रखे रहा, टूटत जाही अउ चिपका जाबे, टूटत जाही चिपका जाबे, टूटत जाही अउ चिपका जाबे। अबे साला, बार बार वही दशा करूंगा साला। एक बार टूटा है वो जुड़ गया है, ठस ले मांस बैठ गए हैं, अब नहीं टूटेगा। काका, ए काका, ते ह ना आराम से एक बटकी बासी ल खा का, हमन ह लेगत हन नंगारा ला, उती तैयारी उयारी करबो, ते आबे तभे चालू करबो, हाँ काका? हाँ, ये बात अच्छा बोला बे साला पोकर्री। अभी तुम लोग जाओ नंगारा को धर के, मैं एक बटकी बासी दमोर के आता हूँ, उसके बाद भिड़ते हैं। हाव, हाव, आबे तभो ल चलही, नहीं आबे तभो ल चलही, जा पट ले खटिया में सो जा। चल तोर सन्नाटा सुर ताल ला मिलात रे। ठिन ठिन गद गद, तक धुन तक धुन, धुन चुक धुन चुक, तक दा तक दा, धिन दा धिन दा, धुन धुन। ले ना सारा, बजाना हे त बजा, काय ठिन ठिन गद गद करत हस? आ ता सुर ताल ला मिलान देबे रे, तहन बजाहूं। ये रे सारा बचा कहा, अभी देवारी तिहार हे धुन फागुन तिहार हरे रे? फागुन तिहार हरे ना भाई पाको। त फागुन तिहार के धुन ला बजा ना रे, का देवारी तिहार के धुन ला बजाथस? अरे रे रे, भोरहा हो गे रिहिस भाई पाको, वो मानव से भोरहा हो जाता है यार। कैसे बजाहूं गा? का गजब के बजाहस बड़े। Thank you भाई, thank you, thank you. बोलो राधा किशन भगवान की जय। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे अरे छोटे से श्याम कन्हैया हो। होली है। छोटे से श्याम कन्हैया, मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। वाह वाह, का मस्त गायस भाई पाको। चल तो एक ठो अउ गा दे यार। चल बे, मिही मिही भर गाहूं, तू मन नी गाहू का बे? ले ना बे, एक ठो अउ गा ना, तहन मैं गावत हों साले। चल ठीक हे, अतना कहत हो ना त गा देथों, अउ केहू ना त मैं नी गांव भाई, अब तुहू मन ला गाय लगही। चले हाँ रे पुर्रू, तोरे डौकी बड़ा मटमटी हे। वाह, सही में रे। चले हाँ रे पुर्रू, तोरे डौकी बड़ा मटमटी हे। अरे तोरे डौकी बड़ा मटमटी हे किथों गा, तोरे डौकी बड़ा मटमटी हे। हाँ, हाँ, जान दे, जान दे। चुप बे, सारा कतेक लगाही, बिचारा टोटा टोटा पिरा गे ना भाई पाको। हाँ हो, चल उठा ले, उठा ले। चले हाँ रे पाको, तोरे डौकी बड़ा हदरहिन हे। हाँ, जमत हे, जमत हे, जान दे, जान दे। चले हाँ रे पाको, तोरे डौकी बड़ा खबड़ी हे। अरे तोरे डौकी बड़ा खबड़ी हे पाको, तोरे डौकी बड़ा हदरहिन हे। अरे रुको, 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 मोला गावन दे। साले तुमन अंते तंते गाथो। तुम लोग ना साला सोज बाय गाना है तो गाओ, नहीं तो तुम लोग के लिए ना ठीक नहीं होगा, बता दिया हूँ। हव काका, हव, सोज बाय गावत हन। अरे खेले रे काका तेहा आनी बानी खेल, अरे खेले रे काका तेहा आनी बानी खेल, अउ माते हवे फगवा काका होथे धक्का पेल, राई सरसों के तेल, राई सरसों के तेल, काका लगावय अपन मुड़ मा तेल। राई सरसों के तेल, राई सरसों के तेल, टूरी लगावय अपन मुड़ मा तेल। होली हे। जय जोहार संगवारी हो, वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम लेत हूँ, तो सबसे पहले हमर वीडियो में कमेंट करे भैया हा एसके यादव जी हा, दूसरइया नंबर में जितेंद्र सुनीता बसवार राजिम से, तीसरा नंबर में हे रोहित ध्रुव कोदापाखा दुर्ग कोंदल कांकेर से, अउ हे शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, शांतनु ध्रुव, रितु ध्रुव भाटापारा से। अउ आगू कोती अउ बचे हे, ओ भैया मन के नाम ला मैं लेत हूँ, नमन वर्मा, तुलाराम वर्मा, आशा वर्मा, ममता वर्मा, नागपुर से। उड़ी बाबा, अभी अभी एक भैया ने और कमेंट किया है, विमल मेरावी, सयाल, जिला बालाघाट से। त अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुनो, सुनो, सुनो ना संगवारी हो, एक कनिक रुको, तहन चल देहू रे भाई, मोरो बात ला एक कनिक सुन लो। वो नीचे में लाल कलर के बटन दिखत नहीं सब्सक्राइब के, ओला दबा देहू, अउ ओखर बाद घंटी के बटन आही ना, घंटी के बटन ला दबा के ऑल में ए कर देहू। बोलो कमेंट करइया भैया मन के श्रद्धा भक्ति की जय।